बोलेरो के चाबी से खोद देला ना भी ना चढ़ जो छतवा पापा कुछ हो पा चढ़ जो खाली का करते नहीं घाम लगता तो बैठ गई नहीं। हां हाय गड़िया कतना गंदा भी ऐसे ही संजय के जाई। अरे पूछ देते महाराज रउआ पूछ तो देतनी। किसी आते रही ना एही रहन पर माने गाड़ी लेके जीबे कहते सिखा दही तो सिखौले नहीं की तनी मन चाहे चले कनी है ना। हां कि राती के खाल बनी मुर्गा हां आ गर्मी रहे तन के घबरा के पेट झड़ता। हां तो जाई होगी तो हम जाते नहीं धर चाबी आ है रोडवा पर कोनो गाड़ी है सन तो हटा के साइड कर दे ना। ठीक बाटे हम आवत नहीं आ गाड़ी पर तनी हेपा मत इज्जत कर। ठीक बा विश्वकर्मा हवा आगो तनी पोछ पाछ के शीशवा सब पीछवा का मत तनी कुल लागल बा धूल दुनिया भर। ठीक बा जाई हम पोछ दे आवे के एको धूल ना लकी एको धूल लक आपके सर हमार जूता। ठीक बा चल साफ करके आते करी हम आवत नहीं। ठीक बा सर हमेशा बोलते रहेला आवेला त का करी हसन। अरे जब से तू सोइया गइल हरियाणा घोटले घोटा तो नइखे हमारा से खाना जब से तू गइल बहरवा बलम जी लाइन मारेला डाए बरवा बलम जी लाइन मारेला देवरवा बलम जी। ए भाई ओ अजय गजब चेचिस का एकर चेचिस बा। ऐसे का ताकत जैसे बुझाता कि कम में हरारू आंखें नहीं के देखनी का एकर दोनों बलफ बा अगिला हैं का एकर दोनों बलफ बा बलफ तो गाड़ी के हम जानत नहीं हां कैसन त कच्चा चन लगा के ऊपर बैठल बानी आ कौन मालिक है तो ऊपर ना बैठो तो भुआ बैठो। अच्छा इधर गड़ी है हां बाबू खरीद ले बना 3 बीघा बेच के भोर से यहाँ के कहत रही करे बकचन ते मत जे गाड़ी करे ते चिन्हबे ना करबे त तोरा के कोनो कुछ कह दिया सा। अच्छा तो पक्का रावरे हनु पक्का हमारे हां रवना का पड़ी हैं रवना रोहित कंपेलू रोहित कंपेलू अजी वहां के त हमरा घरे दोसर ना बताओ तो के गड़िया वाला के नाम हवे नाव से काल लेबे देबे के बाटे ना गाड़ी करे के बा गाड़ी करे के बा हां त हो जाई तो नंबर बताई तब ना जाके हम अपन मर्दा ले कहम के फलाना के गाड़ी खोद देले बनी बताओते बनी रोहित कंपेलू लेकिन वो टाइटल हमार। अच्छा टाइटल हां ऐसे हां ऐसे ऐसे खाली प्यार से रोहित सब बोलावेला। अच्छा तो कहनी नो के काल गाड़ी खाली बिया नो गड़िया रोजे खाली बिया तो जन खाली तौरी खाली बिया 2000 रुपया एगो चुमक हैं 2000 रुपया एगो चुमक चुमक हम कहनी कुछ और ये मकानो बजतावे ठीक कहत हम के नहीं सुनत रहा 2000 रुपया करब जी तनी देखी गांव घर के बात बा मजबूरी में हम महतारी बीमार बिया ना तो गाड़ी ना करती महतारी तार बीमार बिया तो महतारी तार बीमार बिया तो हम ही लोकल हई ना तो गई यही गाड़ी में ले जते जे लियाई बोकरा के सेवा पानी करे खातिर सरवा 1500 तो उहे ले ले 500 हमरा का ना बचे तो कैसे काम होई 2000 रुपया ले नीचे हटबे ना करो ना तो देबे के तो बोल कम बेसी कली वही में माली गरीब दुखी आदमी हने जा जानते बनी 1 रुपया के महंग वही में मातारी के इलाज चलता जा फ्री हो जाए खाली दे दिया तो कहले हां पैसा हां तो पैसा तो देबे करब जी उ त हम जानत कि कौन हम इतना ताई कि छोड़म तो दो तो पैसा दो पैसा तो अभी नहीं खे जी ऐसा ही अगलो उठा के गाड़ी करे आय हम जोने के धोइले बानी अपने लेकिन नहीं सुनी ना पैसा हम शाम के अपना लइका ले भेजवा देता नी शाम के हां तब गाड़ी जाई शाम के अच्छा ठीक बा शाम हम तो सुमन के सुबेरे जाए के बावे शाम के तब लेके आई शाम के ठीक बा पैसा देबू तबे चल गाड़ी हिली नहीं तो ना हिली नहीं तो दूसर भाड़ा मिल जाए काहे रो रहे जब देखे सड़किया पाका दौड़ावे लागे चाका हाकत गेर ठोक देवेला मोर ड्राइवर बलम 4 नंबर गेरवे में ठोक देवेला ई कुल रो के लू लक्षण तो नहीं लागत रो मालिक लेखा बानी जी हम परिवार ना बोले लगा रो रखे परिवार हमर काहे के बोली हम सब के चलाई ना तो मेरा ना बोले ले सबके रो चलाई ना मेरा रू हमर होइए ना आइयो ऐसा नोरा मत जोगी बात पानी बानी तो हम देबू तो बोल कहते हां ककनिया देबू तो बोल पैसा कौन चले जी पैसा तो पैसा तो सब जानता के देबे के आज दी चाहे काल दी अभी नहीं के हमारा लगे जब जाई तब ले ले तो कब दे का काल दे देम काल क मतलब कैसे कर दे 500 का कहली क के देबू एके हाली के मोय
हाँ 500 एक हाली मैं दे देबे मैं कोनी थी बाबे मन भर जाए एक हाली में अजी मैं कौन मर भरे वाली बात बाबे काहे ना हाँ जब मान ली कि का बोलल जाला ना अब एक हाली दी चाहे 10 हाली दी देबे के हमरा बटले बताओ खड़ा रहल त बढ़िया ना बा एगो चुमा देबू तो ड्राइविंग बढ़िया करते कछे एगो चुमा दे तो ड्राइविंग बढ़िया करते के बेटा त मुड़ी अटके लगा दे सुताला कैसे तू तोर काम हो से कॉल रे चुमा लेबे तोरे तोरे मुंह पर यार लगते ए बचवा है ना रे तोरे मुंह बा का हां तू चुमा के नाम कैसे ले ले अरे चुमा के तर कौन चुमा चुमा कन्या तर कौन सुनाता का एकर भदेली बा कोनो त नहीं के जमा मैं कना कम तार बोल कोशिश बा ना वो तो हम देखत नहीं है तरीका के कम नहीं के सुनात लेकिन तू है बोलला पे कुछ कहो लेकिन होई बड़ी कंटाप लगता क्यों छी हमर गड़िया के बलफा बा तो तेरा गाड़ के बोलब से हमारा का काम बा गाड़ के गाड़ी के गाड़ी के ठीक बा पैसा देबे को तो दवा बकवास नहीं तो चलो स्कॉर्पियो में स्कॉर्पियो में का कर चली चली लेके दुगरवा पर बैठिए के न जेबू अच्छा ये बात है ना ये रुके हम दूरी पर आ जाए हम जाते तैयारी वारी होके के बाद हमारा नंबर लिख लो पर डलवा दियो हम बता नंबर कौन से पहले था जा लेके आओ छोड़ जाती हम अपन घर से लेके तुरंत अब ये लेके आओ आई जे बानी ठीक बात है बनी झटके प इस सरवाई तो हमरे के मालिक समझ ले जा चलो कसम फेंक देनी मालिकवा आवे मत ना तो कही ना कि साला गाड़ी पर तिया देले भले हैं अपने लेके 2500 रख ले आ 1500 रुपया दे दे कब के लिए 1500 पे गाड़ी कह देले बानी बताओ चौबिया धरा के कहाँ भाग गई कौन है कि गड़िया साफ कर दे गड़ियों ने साफ किलो सही तनकी खत्म ना बा एकदम एक हटावे के पड़ी बुझा गई सारा गई फ्रूटी पिए लेकिन पैसा तो दिले ना फ्रूटिया कैसे पिए ले होई बेटा को पैसा खाती हो आइल रहो आप लोग मोवा तेल पिएला ए का हो गाड़ी के ड्राइवर कहां बा का बतबा का बात बा आ ओ दो गला हमरा से पैसा लेबे में कमी ना कर से पहले ही कुल पैसा ले लसिया आ कबे ले सब कोई घर तैयार होके ताकत आबे गाड़ी लेके द्वार पर पहुंचल ना सपना प्राणी को ना देखत ए खबरदार हम तारा से बहस करके मोड़ में नहीं की बुलाओ है मालिक के बुलाओ तोरा कहि लौकत नहीं खा अखिया आदमी के ह तू केहू ओखता से का मतलब बा मालिक के बुलाओ ड्राइवर के तो हम कमची हई आ कब पैसा देलु हमके तू कौन ची हवा हां तू मोरा धड़ा अब आप जान गइला अब जा हटा बुलावा जेकर गाड़ी है जा हटो बोलाव हमारे गाड़ी हम ही हट जाई भाई बेटे ना जी बुझले ए तोहारी गाड़ी थोड़ी ना है जो ड्राइवर ले हम बात क के गरे पैसा दे के ओकर गाड़ी है तो हम कहनी के कल बात कर गेलु ह के करे ले अनते पियर का कुर्ता पहले रहे चेक वाला है जब बैठा रहुए आ का बता रोहू त कुपेलवा के का नाम बताउए अपन हई चाबी लोकता ना आई गाड़ी लोकती ना हम लोकता नहीं ना तो हमरा के देलु हो पैसा हाय ओ मादे जी तहे जनतिया कौन रहुए हमके का पता बा के रहुए तू दे बोल तू समझ हाय ओ माय 2000 रुपया कैसे कैसे मेरा एती को के बिटोले रहनी है है पीटा मत है बड़ी महंगा के पेंटवा लागल ह जा होने रहन में रोके आई अरे हो जी करो ना ए चुप रह बकना हम 2000 रुपया के यहाँ चल गइल दादा जा पता लगाव के हर गई कहो न करबो मोर देवाल खड़ा कर देलस रोडवा पर करे ये नतिया कर मोहब्बतिया करे अरे अरे सुस्त वाला तो 2000 रुपया हम तक तू गाड़ी काहे लेके गइल रे ना न 200 बटे वो काहे हो काहे चला कैसे मार दलो हाथ छोड़ दलो कैसे चला आई नतिया अपने आप का मालिक कहत रहे गाड़ी के ड्राइवर कहत रहे आइए हमारे 2000 रुपया ले 1 रुपया कम ना करुए पैसा दे दलु हो हां तब तो फ्रूटी पी गेल होई अब बच्चा दुगो फ्रूटी पियनिया गांजा पियनिया देख कहते आता हई कहता के देवाल खड़ा कइले बा आ तू पैसा काहे दे दलो गुप देना हम माई के तबियत खराब है हम इमरजेंसी में जाए करलो तब हम 2000 दे देनी है हां तब टपके के इंतजार करो पैसा मिली उली ना गड़ियो नहीं ए हमें के यहाँ पैसा दे के गइल बानी हमके गाड़ी चाहिए हमरा के देले हो तनावरे न चला 200 रुपया घट गेल देही ना काम हां ले आई पी ले हम काहे के दी रे अब इनका 1500 पी 2000 पी के ले है ना 2000 हमारे थोड़े पिए ले बनी 10 का संग 5300 बैठ के पिए ले बनी हां 200 और दे दो मांगा तब फ्रूटी पी हम काहे दियो 2000 के दे दो 200 जब तना देरी होता ए हम लगे पैसा नहीं के 1 रुपया हम कितना मेहनत ले पैसा पेट्रोल नहीं ना तो जी देखी चली लो हम तो अरे माई हम चुमा चल काहे जाए के ऊपर काहे से चुमा लेवे कहां पर खत्म हो गेल बा पिया के बड़े मान कट लेवे के चुमा ले बेटे नती हमारे चुमा ले बेटे तुम होते हो
भरबू तो काट ले तो आ ना लग गया वो। अरे अभी कुछ हो कदी मत ओकरा से सजग रह। एक जन यही तरह भाड़ा होली स्टेरिंग पे बैठा के गबड़ा धल। एमा लिख दे है ना खाली रहुए हम कौन सी दे रही पैसा पैसा हमके देले 2000 रुपया देलिए तो के ना 2000 रुपया दे लिया हाँ तो पैसा दे दिल भाई आपके मलकाइन के खाया कहत लेके पी के आओ तनी गांजा ताड़ी या दारू का इनका कहता रास्ते में भेटा छोड़ दे हमें कुछ नहीं खिला गो रास्ते में भेटा के नहीं तो एक टिप लेनी आ दे देंगे झूठ बोलत होई नतिया ए जी चली ना देखे हम माई तो पक जाई हाँ जाए से पहले 1-1 रुपया हम चोरी का बाप मरद के ऊपर क के 2000 रुपया दे चल हमें ठीक बा हम गाड़ी चलते दो ठीक बा, हम पैसा जातन पैसा अब पैसा भाई दी गाड़िया में तेल ना डलाई त एकर तनखा में से रोआ काट ले चला हम त कहीं काटे जाई तू दिल बोल तू समझ हमरा के तनखा रुपया देबे ना करना खुद हम बिहार सरकार में रहिला आए तनखा आई दी दे दे बिना पैसा तो पी गई लो जब भुला जाए दूसरा गाड़ी क के टेम्पू लेके चल जा ए जी छोड़ जा चली हम व्यवस्था बना के देब रहो के चली पहले ठीक बा दिन पार्टी के बेटा तो कर जो अरे मत रहे तो मारा मारी ना कल जला 76 लगाई पैसा का कटा घटिया ही हां तो मरले बा तो करबे तू जो ना ना इन कर ले पसंद आ गेल जा पैसा वाले कल लेके आओ पैसा हम जाता नहीं ले आवे तो साल चलो चलो पैसा दे तोरा से तो हिसाब कर ले देख चलो पैसा देते हैं देखे तो एक करे जा आओ ले जा ये करी बहनी के मेहरा बड़ा मोदी अथी रही हैं? पैसा देले से सही में पैसा सही में दिल त दे पैसा पैसा रखले बनी घरे पिए के नाटक करत नहीं होके हां देखनी दे मत दे मत हैं? को दे पैसा दे मत कहिए कि पैसा हल नहीं दे। हम कहिए दे हनी अपन जा दे अब फिर 2000 ले आई तो चलो दो कि आइल भी झगड़ा करती है हां इसमें तो लड़न रात चल एगो सांझी के आपको फूल उल्टा सीधा बोल नहीं बुरा मत माना ना ना हम बुरा कहेगा हम भाला माना चल जाए 2000 ले बनी